तो भाई जी लोग, ए बेरा के मैच रहे भिखारिस्तान के गोतिया कंगलादेश के साथ है। एशिया कप में सुपर 4 के आज इंडिया बनाम कंगलादेश मैच रहे। इंडिया मैच तो जीत गईल, बाकी ए बेरा के मैच में अतना मजा आइल, अतना हंसी छूटल। शुरू के ओपनर्स गिल आ अभिषेक शर्मा के बाद बुझात रहे इंडिया टीम हऊ हमनी के बचपन में ना खेलत रही जब बैटवा से लुकवा के एक पर जाई के दू पर जाई के तीन पर जाई सही बैटिंग ऑर्डर आवत रहे रखे तो कप्तानी समझे में ना आइल हमरा कि के करत रहे। और हो जाता वैसे ही बैट से ढांक के एक दो तीन चार करत रहन सो जेकर नंबर आइल उ चल गईल। शिवम दुबे के तो कहीं के नहीं खे एबरा जैसन बॉलिंग कैलस वैसने बैटिंग वैसने फील्डिंग ओकरा काहे के लेके आइल बा लोग हमरा यह ना बुझाला। एगो तू इतना भारी भरकम आदमी। अच्छा भाई बांग्लादेश में एगो सैफ नाम के लड़का बहुत बढ़िया बैटिंग कैलस, सराहनीय बा। बाकी ठीक बा, बांग्लादेश जैसन देश वैसन भेष, हारी गईल, बड़ा मजा आइल। एकरा अलावा एक चीज और भइल कि पहली बार हम देखनी इंटरनेशनल क्रिकेट में एशिया कप जैसन मैच में केहू कोनो टीम कैच छोड़े के प्रैक्टिस करता और है इंडिया। एवरा इंडिया कैच छोड़े के प्रैक्टिस करत रहे। कुलदीप यादव कैच छोड़ लें, अक्षर पटेल कैच छोड़ लें, अभिषेक शर्मा कैच छोड़लस, फिर मैंने संजू सैमसन कीपर कैच छोड़लस। सब ऐसे कैच छोड़ता है, छोड़ दो भाई हम लेब लेत कोनो ना रहन सो कैच छोड़हू के एगो प्रैक्टिस होला रहुआ सब जान लीही। एबरा कैच छोड़े के भी इंडिया टीम प्रैक्टिस कैले बा। हाँ सो तो रहन सो खैर, तो टीम सामने वाला बांग्लादेश रहे, नहीं तो ये बहुत टफ हो जाइत। एनीवे बड़ा मजा आइल।